कबे से गाड़ी के तैयार बानी खड़ा बानी यार काहे रोता है मुझे ए मम्मी आज दिन जतई बीती बुची जी को बुला लेवे के बा हां मम्मी अभी ससुर जाए लायक बानी है के ना ये दादा बेचारी तू मरे कतना हो टटुए अभी तो 4 गो लइका पटाइले रहली है अभी और 10 गो पटाइले रहल के नहीं जान अरे जो बतिया कहाई ना हो आ चुप हो जाए पुष्पा पूछी का चाहत ससुरा जात रही मने मने गाजत रही जौने हिसाब कइले बारू कहाँ जा रहे? विदाई बताओ हमारा के छोड़ के कोई चीज के जाएंगे। अरे इज्जत के सवाल बा हमार लड़की के विदाई बा हमार जीवन के सवाल बा ए बेटा वो इज्जत के सवाल ना सुना हम प्यार करेंगे तोरा ले सच्चा प्यार करेंगे हमारे सामने चल जाए अरे नहीं मायना अरे एक मिनट के साथ राजा सब जनी का अजीब टिया रउआ त कसम क्रिया खा ले रही ओकर से कोनो लाट घाटे नहीं थे अब जी दीदी जी जब रउआ जाना तानी के जेकरा घर ले से लाट घाट लाग गई तो छूटे वाला बा बस में बा माई तू छोड़ ना हट ना जाए तो काहे कर ये हमारे कॉलेज अजी मां आमा जी रो समझाई कि ना समझाई हम समझ देखो बतिया समझ अगर तो से प्यार ना पहले का भाग तारा बिना उ रह जाई हन मान लो जहूर माउर खा के चिठा चिट्ठी लिख दी हन तो का करबू ए जी अमर तो दूर रही ठीक ना हटी हवा तू दादा अरे सुन ना ई बेटा का नाम ठीक है ये हमारे से कॉलेज है कि तू हमारा तू छोड़ के दूसरा ले पिया मत करिए गारो को अगुआ हम छोड़ देनी करे प्रेम में गारो को हमारे के छोड़ के ही जाती है मतलब फूल गीत गावे सीता का बियाह ना मोल बारात आ गई देखो अब हमनी के बीच जवन रहे भइल कुल खत्म कैसे खत्म हो गई मजाक तोड़े हो तू भी एक कोला हम ना करब हम तो दिया हमारा लग गइले चोरी को बियाह कइले रहू तो रूम में कइले रूम में भई जाए देखो आ गई बतिया हम जानत रही काहे चलो चोरी के बियाह करा चाहिए चला गाड़ी लागल बा लागे हम गाड़ी लेके आई लेकिन नहीं बबुआ बतिया सुन जाए दे अब तोर से बियाह करे के रहते ना कइले ही त हमारे लिए प्यार कर लेकिन अगर अगर हमारे लिए प्यार ना कर तो हम तू तो हमारे छाती पे चढ़ के पार हो जो हटा जा हम तू तो ई का नौटंकी कइले वाला ये बैठा हुआ का नौटंकी कइले अगर हमारे लिए प्यार ना कर तो बताओ रे कि छोड़ के जाइए आओ और जान जी के हमारे लिए ये बेटे बोले कि सहारा नहीं हल्ला तो खोर आदमी तो हम दुनिया में ना देखा प्रेमी आई मन तो कहता चप्पल निकाले मां चप्पल दे दे एने मारी एने आई प्यार का परीक्षा होता ए अगर वो आई हो ई मिली घटावा अपन ननद के ना देखलु कि धान आ रही ना चलत रहे ठीक है आए तो बढ़िया से ससुरा गइली अपन लोगवा देखो के बोलौले है जी तो लोग अपन थोड़ी बुझे के हमार ना हो बेटा अपन फरियावा आओ ना उठो हमारे लिए प्यार मां जली आओ तो निकल तो ना जाए के बिरी हम ना कहले रही कि हम तोरे संग अरे हमर जयमाल पर के बोलौले जाए तो चलो चलो बुतो का साथ आवा हम बियाह ए गांव में रही हां एक दिक्कत रहे प्यार आदमी करे ला करे हम लाइक मैं तू हो जी तो क्या करो आदमी जब प्यार होइए रहे तो शादी बियाह कर देले रहत हाथ बा धरा देले रहत ई चरे को बियाह होइए गइल बता देखी रहुआ बारात लागल बाटे गाड़ी लागल भी है विदाई करे खातिर ले बितलू लोग हमार दिल टूटता ऊपर कोनो ख्याल नहीं है ना जननी है बुची कि तू ऐसा न करबू मेरे भैया भैया ना उठो ना उठो आओ भाई आज दिल का सुकून मिल गई मारी अकल मारी हमारे लिए प्यार ना करे ले दादा ए बेटा अरे भाई हमारे लिए प्यार ना पुकारा वाले बाड़ा सुना ना हम तो कहत रही ना भाई रे का हो और देख अगर पलट के ताक दी अच्छा तो जान ले हमारे लिए प्यार करे ले ये बेटा तारे से प्यार है पहले रही तो जब
चोरी को बियाह करे तो ओकर फर्ज ना निभाई। अरे तू का जनबू को प्रेम कइले बड़ो जीवन में ना हम तो प्रेम नहीं थी कइले। तू करे से रही तू हम तक मंदिर से बियाह कर सुना हो बेटा हुआ कहतनी कि प्यार करत रह तो साथ में के फोटो रखले हुई बना। अब ना 18-20 को फोटो बा। हाय दादा फेसबुक पर डाल दो। काहे करी हम कर ले प्रेम करी ना फेसबुक पर डालो। जाना यार हमरे के रोवे दो ऑटो। अगर मान मैं चुप रहा हम लड़का के सिखा तो ओ ताकत है मैं ताकत है। चलो चलो अब तो इज्जत कुल ही ले लू बाप भाई के इज्जत ले मैं हमारी इज्जत ना ले लू। ई कहिया से कुल ही खेला करत रहू कभी हमरा के बतैलू अपन मन के बात। कभी हमरा के ना बतैली अपन मन के बात कि हम का करत नहीं का नहीं की करत कुल में दाग लगा देली बिटिया जा कहीं के ना छोड़ लेकिन जा तारू ससुराल सुनी अच्छा से रही है इज्जत मत अथी करी है सास ससुर के जाता नहीं ना ससुर तो बढ़िया से अच्छा से रहो ठीक बा। हमर चुप रह जाना बार-बार पीछा। चलो चलो निक से रहिए सास ससुर के सेवा के। हां जन महतारी के लेके पसर रहता थे। चलो चलो की इज्जतिया तले भी तलू अब का कहम आ कहिया से का करत रहू ओकरा से बताओ। अरे भाई चुप रह मैं का बोलली हां बताओ भाई ताकत है हमरे ले प्रेम को छोड़ी हमरे प्रेम करी हमर बिटिया ए बचिया अगर तू इतना प्यार करते बन बेटवा कहत रह हमरे से तो का पानी के तरफ ना बेटवा कहत रह काहे के तकल हुए अरे चलो भाई अरे सुन ना जा बाप अच्छा ई बताओ जब तो इनका से प्यार करता ही रहलू ह तो छतिया पर कहला लतिया देख गई रहलू ह आए ई कह देले रहतन कि हमर मुंह में मुत त मुत के चल जाई। बकरू जी का कहत रहो तू तो आग लगावन हो ई सब का कहेगा का सिखावथिन जी रौराए हमर शादी के सुन तहार फोटो 20-25 गो रखले बाड़न माना फेसबुक पर वायरल कर दीहन तो तू ना ससुरा के रहबो ना नैहर के अभी से कहत नहीं अपना ल ये मेहरारू ना 50 को रखले भाई सब रखले बनी हो सब। हां हम कहत नहीं फेसबुक पर डाल दो अभी से अपना ल जा। हां फेसबुक पर डालम हम गोई दिन जाओ दिन आई रौली बोला में कर रखले चारों ओरे के बाद आई हो अब काका पार था कैसे मूर्ति जैसे खाड़ बानी सुन ले सुना इज्जत त ले बड़ू अब चल फोटो सोटो रखले पे देखी त का कोई कही कोई सब महतारी खेला कर दिया हो आएगा दूसर महतारी तो डाटी चप्पल निकाल के बैठे मौक बेटा का मार पीट आय दादा हम बेटा का तो पीटबे करत लेकिन हिया बेटी के सराहल जाता इनका कहीं का मौक महतारी पर गाड़ी ना लगले रही त इनका के काट देती होई सीधा बाड़ी ना रे दादा हम ना जननी की हमर बेटी को आगुल खिलावतिया हमरा से वो मंदिर के बियाह करा दे। ए रुको जा एगो खास रहेला ओकरा मिसला पर लाल निकलेला ओकरा से खून मतलब एथी भर द मांग रुको लेके आओ तनी रुको कहनी है बाबूजी एको उपाय बा कि हम इनका संग चली रही ना तो फेसबुक पर फोटो चेक इंस्टाग्राम पर डाल दी हम ए बेटुइया छोड़िए नु दिया हमरा के ए बेटुइया कहत नहीं पहले है अपन मजलुआ के संभाल एकरा बाद हुरुआ के तमनी के देख लेबे के उनका को मना कर दो हम ना जाए बारात लेके डोली डर लगे चल अपन बेटी के झगड़ा बधन झगड़ा के चला घर चला घर हम मानी नो माई के बदले में घर मिसा अब जब मैं ऐसे रगड़ के बाद सोचिया तर भाई भौजाई माई सब मर गई बिटुइया लेके उड़ा जाए। अरे हम बानी हो चिंता मत चलो चलो हमनी के बानी है ना बेटी के बदले बेटी बना के रखो के चला ए कन्या ने के चला ए छिहत्तर ने के चला जाने छिहत्तर बैठे 76 न कही हम कहने बढ़िया कही हम उतार चला छिहत्तर का चल सोना चली नहीं चला चिया ये तो तो ये भाषा कहतड़ू हो ये करा हम जाता गाँव का बेटिया का बत्ता बना के इतना हमारा आदमी उतर रहा है ना चलो हम उतर चलो कहो बा दुनिया के का कहत होगा और फर्क नहीं है पर तू राजी हम राजी त का कर हमर माई बाबूजी भैया बाबूजी ना रखन दे ना माई के बदले माई यही बोल हम बानी ना अब हम भैया बहुत प्यार कर चलो सब हम भाई हां चलो उतर चलो दुल्हन घरे ना गइबे का दी तरफ के लिए जो ना अच्छा हां ले के आओ तब हम जाई आगे तैयारी करी खाली उतारे खातिर हां
जा तनी देखा दी तनी आरती उरती के तैयारी करी जानतारू हम सही कोई बनी के गलत जानतारू जीवन में ये वो काम सही पहले बड़ो कि ना गइलू आता ना खुश बनी नु आता ना खुश बनी चली तब हमनी के कोर्ट मैरिज चलिए कल हाँ पहले कोर्ट मैरिज होई तब घरे मारू मैरिज होई का करी हमार किस्मत फूट गल बे एगो लड़का बाटे एगो लड़का के देख के मुंह हो के खुशी खातिर करे भाई हमार इज्जत कहाँ गई गांव घर के बेटी के लिया के रखलस हाँ आज हम अपन से बियाह शादी कइले रहती तो दान दहेज लेके कइले रहती ना हाँ बाकी हम का कहीं अपन लड़का से हारल बानी ए चाची जी अब का रोवले गवले बानी रोवला गवला में कुछ बायब आ रोव तो राजी रहनी ह ना तो अगिए लागो हम तो ध के गोड़ टांग काट के फेंक देले रहती ह स्टेशन के बगल में ऐसा मत कह एक कनिया ठीक ना ओवर तो बड़ा निक लागल हटे बियाह करलू चढ़ा बढ़ा के हम तो एगो लड़का होकर मुंह देख के मजबूरी में करली ना हमरो शौक लागत रहा ए चाची जी जाना तनी जब रोवा राजी रही तो ओकरा पावरी हम कह देनी हा हम का करी हम तो गलती ना करी हम तो सलाह देनी हा रोवा का तक मिलत ना जी बढ़िया दहेज मिलत लइको मिलती त कतना ट्रेन के बगल में स्टेशन के बगल में जमीन बाटे घर बाटे अरे बाप रे बाप हम तो अपन देवर के धूमधाम से बियाह करम आ सुनी चाची जी अब रोला गोला में कुछ बाटे ना घर में लड़के पतो ढुका ले बानी गांव के बिटिया के लिए तब का बाटे अब जारला पर नमक मत छिड़कलू जारला पर नमक छिड़के ओहर त बड़ा मजा लेत रहलू त ना बाबा जी कलही ओहर ना तार बुझाइल ह देखिए चाची जी रह भाषण एक के जीवन नइखी आई ठीक ना रास्ता में ई कहे आइल बानी रवा घर से ना हमरा से भात पानी ना रही काहे के भाई हमरा से जब रवा से हम भात पानी रखम त हमरा से गांव घर वाला टोला महल्ला हमरा से गांव एती भात पानी ना रखियन जा हमरा से बोली बचन ना करिहन जा रवा समझ कि ई टोला पे अकेले रवा पूजा तो छटा गनी काहे कि गांव के बिटिया का ढुका ले बानी बताओ भलाइली इधर जारला पर नमक छिड़के ओहर कटी ए चाची जी करा दी ए बिटुआ कर ल बिया आ ई ना बुझाइल हटे तोहरा आई तो काहे के करत अब तो कहत अड़ता से भात पानी ना रही आई ए चाची जी पर जब रवा जानते बानी कि जौन अपना मातारी के ना बिटिया भई तू होई के हुके आ उ जानता नहीं एगो का ना उ 76 गो का रखेली आउ हां केकरा घरे कहां नहीं हमरा खेल हो चाहे केहू तो रखिए के न बटे सुनी ए अपना बेटे से देखवाई विकासवा के फेसबुक पर फ्रेंड रिक्वेस्ट भेजले बिया ओकरा पर खराब फोटो डालाई बा हां एही से कह देनी हट का टोला महारा सबे कोई थू करे लागल त हम करे ठीक बाटे हम ओकरा घरे हम भात भवादी ना रखम हम गोड़ लागम हां यही अब का करे के बना रखबू तब हम का करबे भात और रोटी कहू त खबरा मोहर बियाह करा दू जा केहू तरे हम करबे न कराइलू मेहना मारे तारा मारे जाला पर हम कहां गाड़ी भगोड़ी बिटिया ए भगोड़ी बिटिया आहो भगोड़ी बहुरानी आ लगा तन दे दीजिए आ ये दादा ये छियतर तू त गजबे न करलू ना छियतर का बुद्धि लगावे लगलू अब रिश्ता बदल गइल हाँ। अब हमरा कनियावा को अच्छा हां वो हम भुलाते का करे रही खाते नहीं है तहर माई बड़ी रोवत रहली है ये बच्ची अब आइल कोइल हमरा घरे बन कर दी काहे के घर के मालिक सब हम ए बचिया हम थूके ना आई आ देख त मलकावा मत चला एकदम ना एकदम थूके ना अच्छा मम्मी जी रोज जाना कि एक नंबर के खिलाड़ी हो तहारी तू नहीं खुखेलाए मां तो सटा के दिवालिया धो लेबू जाना माताड़ू ढेर भगोड़ कहा के जान मम्मी जी आई दादा ये तो बच्ची हम भुलाइए कोई नहीं आजकल सब कोई भाई कहता लेकिन ना भाई के अब एथी नाम बदनाम भाइये के लोग भातार बना कर ढुक जाता हां वो देवर के रे असन के कमी नहीं खाता बतियावा जन उ देवर ह माल देवर से हंसी नया नया पे आई उ कोई हली तार मोबाइल रिचार्ज करवाइले मानी हम के करा से अब उ घरवावा में में बस गई इहो जान तू आपन चक्कर में हां ओम प्रकाशवा से बतिलू सुमितवा से बतिलू परबेशवा से बतिलू ए तू जतन रखा से ये कुछ सुने का हमरा नहीं खोल दे जाए बच्चा तहर माई जोहर खातरी कोई जगह रोवा तड़ी हमरा माता से कह एही गांव में रहो हम करेजा पर लात धर के जना के जरे के बहुत जरो
हां दीदी जी जाई खाइए के भातार बना के जाई तेरी कर आज तू ना कइले रह तू अपन माई ओकरे छोड़ कर सुतरा न आदमी कही ता आज काहे बोलैला ही चक्कर पे नहीं सगर होती करत रही हेनियो पहले हो बड़ा नाम रोशन का कइलू हम तू धराइल आज जब के इज्जत नहीं खेतर करे और जे सब करबो तैसे न कहियो सन है देखा चाची देखी मम्मी जी ढेर मत बोली अब जानतो बानी हां चाची कहबू तल माई कहबू तल दीदिया कहबू ये न कर रह अपन गेला बुढ़ापा के बारे में सोचत नहीं आए कहीं वृद्धाश्रम में का बिताए का मन करता है हमारे इतना बाटे ये सन बात नहीं खे हमारे नामे जमीनिया भी बाटे आवते तार नामे जमीनिया नहीं खे एगो बात पूछे खातिर आई नहीं है और जे तो अपना घरे रही त जब फोटो रहत हम लोग देखल हई बा घूमल फिरल सब जे के पैदाइशी हई अब बताई हम बियाह हो रहा पतो बनui त अब निकली कि घरे में रही ना जा गली गली घूमी आओ फोन से बतियाओ घर में न रहे आदमी आ कबिया कलू तो घरे में न रहबू कहाँ त बाहर ही जेबू कहां गोलम सुमित छोड़ा चाटो शहर में के खइले बड़ू बार स्टेशन पे घूमले बड़ू कहां गोलम सुमित हमरा मरद देख ई बता हमनी के त अपन मरद के नाम ना धरी जा आ ते आता त मरद के नाम धर लगले रे हां त कहीं ना रोज रोज सुमिते ना तो का कहीं अब पहिले न कहले अब मत कह ए मम्मी जी इतना मत चिल्लाई ठीक न अब जानत नहीं थी ई कोनो मतलब ना दाता पर लू सहु देखा दे अरे क्या हो गई एक सुना और देखो का मंचूरी है क्या क्या छोला तीन बुलेट ना पके हो ना अरे जौना पले कहलू और तौना पल गई हम ओकर पकाई ना जब जब जाए ना अच्छा कोनो बात नहीं के चलो बोल हम दबा दी हां दबाव ना तू दवाई बना मां के इज्जत ले ली हला जौन ना कह के तेवन हंसत सन त गांव घर के बेटी से बियाह कइले बेकर बेटा गांव घर के बेटी से बियाह कइले बेकर बेटा बा अरे तोरा ये बात के खुशी नहीं है कि तोरा सामने हम बैठल भाई अगर ई चल गए तो हम मर गए ए जी जय का तो दुख बा जब इतना इज्जत जाता ना तो चली हमनी के दोनों बाहर चले के जाई जा रे एही का तो दुख बा एगो बाड़े या के लोकड़ी के तो फायदा उठावत है आज तू एको ना रहत नु आज हमरे से ना दुख सहे के पर रही गांव घर के तेहरा में ना मरती आज मन सुना के जगह के संतान चल जाता है सब देख माई आ जब अपना माई के छोड़ दे भौजाई के छोड़ दे तो तोरा के रतिया राखी रे तू सास बा देखा तनी नहीं कर हमारे के छोसी तो गोली मार दे में करे के हम जानत नहीं कि प्रेम करी ना करम तो बहुत बेकार प्रेम करी ना चलो घर पे तोरा गोली मारबो हम नहीं जा हम जात नहीं अपना घरे देख अपरहन देखावती आवत देख ले तेन चुप रह के ना भाई हम हाथ गोड़ जोड़ के भैया भाभी के घरे रहले माई सब रोज ही मान जाई मजाक करनी है तो माई के कहो अपना के माई तू लिमिट में रह ई मालकिन है कहो हमारा के नहीं आज से मालकी नहीं भी आते अस्थिर रह चाबी मांगवा दो चाबी हमारा ही बा चलो हां ई त मालिक होइए गई मम्मी जी सब तनी रखे निकाल दिया पे हां ये कुल रहिए गई बाटे हम एगो बेटा के रहला के फायदा इहे न होके आज भगवान हमरा के 3 गो 4 गो बेटा देले रहतन तो ना न सोचे कितना पड़ रही त एगो बेटा के फायदा उठावल गइल हटे मल गांव घर में इज्जत हमारा जी उछल गई नमस्कार बेटा मम्मा निकल सिंह हमनी के अपन टीम में हमनी के एगो फुल एंटरटेनमेंट वीडियो लेकर तो कोनो संदेश ना रहला वीडियो अच्छा लगे दिल से लाइक शेयर कमेंट करते रह जा और अपन प्यार दुलार ऐसी बरसावत रह जा हमनी के ऊपर बाय बाय बाय